बेबे, सारियां नै हाथ जोड़ के। तो बेबे बहुत सारा प्यार दे रही हो, नुए देंदी रहियो प्यार। और बे आज मैं आपनै एक बात बताऊँ थी। देख, गृहस्थी के बारे में और बहुत सासुआं के बारे में भी, बहू के बारे में भी। और आप मेरी वीडियो सुनो हो, सुनो हो ना, और मेरी वीडियो बहुत सारी आप न्यू सोचते होगे, चुगली करते होगे अपनी सासू की। देख, मैं साथ साथ में काम भी लाग रही हूँ बेबे, कदे न्यू सोचा है, न्यू सोचा है कई बार तो ये अपने घर की बुराई कर लिया, अपनी सासू की बुराई करे है। ना मैं अपनी सासू की बुराई करदी, ना अपने घर की, मन्नै भी बेरा मेरे घर की इज्जत सै। लेकिन बहुत सारे घरां में देखिए, जो मेरे साथ कहानी हो रही ना, ये बहुत सारे घरां में ये कहानी हर एक बाहण के गेल्यां हो रही है, ठीक है। इब न्यू है बेबे, मन्नै तो देखो खुद नै दम लेणा, जो लेणा है, खुद के अपने दम पर चलणा मन्नै। क्योंकि जिसका आदमी है बेबे, उसनै देख आदमी का भी हिसाब तै चलणा पड़ेगा। अक कदे तेरा आदमी छो में आ जा, आदमी की पूछ करनी पड़े उस बेबे नै तो। और फिर आदमी भी कामयाब ना होंदा है, तो फिर वा लुगाई कित जावै बे, उसकी तो मरे आ जाए। क्योंकि वा ना नून की रंदी, ना नून की रंदी, ना कुआ में पड़े, ना झेरा में पड़े, बोल्या नून पड़ू तो कुआ, नून पड़ू तो झेरा, बोल्या उस लुगाई का कोई राह कोनी। ये बेबे, मैं तो अपना आप तै दम कर दाम, सारा काम आप न्यू कर रही हूँ, क्योंकि जो करना है तो देख मन्नै न्यू करना है, गलत करूँगी, ठीक करूँगी, वो भाई गलत करूँगी तो देख मेरे बालकां नै बुराई मिलेगी, मन्नै भी लोग भेस्टेंगे। और अच्छा करूँगी तो बेबे देख बात दोनों तरफ की है, है कोनी है? तो वो तो मन्नै सोच के खुद चलना पड़े है। जिसका आदमी होवे बे, सासू ससुरे हो, सासू ससुरे भी हैं बे मेरे, लेकिन मन्नै तो खुद का काम करना सारा, सासू ससुरे मन्नै संभालने। लेकिन मेरे साथ बहुत कहानी आई, घणी बाहणां के न्यू भी कमेंट आए हैं, क्यों अपने घर की बेइज्जती करे है। तो बेबे बहुत बेबे के कमेंट आए, अक दीदी आप भाई अपने घर की बुराई करो। बे बाहणो, आज मैं आपनै क्लियर करूँ हूँ, क्योंकि देखे कोई भी चीज़ हुई, देख मन्नै बेरा, मैं अपने घर की बुराई नहीं करूँगी, ठीक है, कति भी कोन करूँ मैं बुराई, मन्नै भी बेरा उस चीज़ का बेबे। हाँ तो बेबे, एक बात और बताऊँ मैं, वह चीज़ें सिर्फ समझाण की खातर। ये मेरी सासू न्यू करे है मेरे गेल्यां, अर मैं है ना उसके गेल्यां उन चीज़ां पर लाग जाऊंगी ना, तो मेरा तू जुड़ा बैठा है। लोग मेरी सासू नै कोनी कहो, मेरी सासू वाली चीज़ कोन देखेंगे लोग, लोग न्यू देखेंगे। दो लोग मन्नै भी न्यू कहेंगे, या जो करे है, तो न्यू कहें, "ए बेटी, अपना भुगत ले, तन्नै ये भुगतनी है।" वा चीज़ मैं मानूँ हूँ। और जब मन्नै कोई लोग न्यू कह दे हैं ना, कोई भी हो, चाहे सोशल मीडिया पर तभी न्यू कह दे है, जो ये मन्नै बात बताई है, अक आओ पड़ी रहने दे रांड नै, तो उस चीज़ का मन्नै काली आवे है, क्योंकि मेरा न्यू हो है, देख मेरे अंदर इतनी दया है, मेरी सासू कुछ भी करे, लेकिन मेरा न्यू हो है, आके न्यू कह दे मेरी सासू नै या बात न्यू, तो मन्नै करे बिना हटदी कोनी, क्योंकि के करना है, संगवाने मन्नै ही पास लगा। अरे इब चाहे उसका बैंड ला लो, चाहे किमे ला लो, चाहे वा उसकी वा चौधर है, चौधर तो है, वा चौधरे में तो घणी, इब उसका जमा बैंड हो रही है। अब न्यू ना सोचा करो, अक भैया बुराई कर रही, बुराई नहीं कर रही, वो न्यू कोन कह्या करे। जिस घर में बहू की कदर ना हो, सुसरा बाहर का ही मानता हो, जो करे बाहर ही रहन दिमाग उसका, और सासू ननदां की चलती हो, और सासू ननदां की, और पति परिवार की बात मानता हो, तो उस पत्नी का कोई जीना कोनी होंदा। पति नै न्यू सोचना चाहिए, जब तू तेरी पत्नी नै ब्याह के ल्याया है ना, तो इसकी भी सुननी पड़ेगी जब तू सात फेरे लेवे था। जब भी कोई भी, मतलब, चाहे लेडीज हो, मैं तो लेडीज नै कहूँ, वा भी सात फेरे लेके आओ उसके साथ में, ठीक है। उसनै भी भाई अपना आदमी की बात सुननी चाहिए, शेयर करनी चाहिए, सासू ससुरे की भी शेयर करनी चाहिए, बात माननी चाहिए। लेकिन मैं मानू हूँ, मैं इतनी बात मानू हूँ, जब दुख होगा, सुख होगा कि मेरी बीमारी, मैं सासू ससुरे गेल्यां नहीं खड़ी हूँ, नहीं तो मैं अपनी खुद मेहनत कर रही हूँ और कमा के खा रही हूँ। आज तक भी मन्नै मेरे सासू ससुरे तक तकलीफ कोन दी। अगर मन्नै 2 रुपये दे दे भाई, खुद मैं भगवान नै हाथ दे राखे मजबूत है, और आँख दे राखी है, दिमाग दे राख्या काम करण खातर। मेरा तो यो दिमाग है बे, मैं परेशान नहीं करया करूँ जित लग हो सके। तो जिसके घर में बेबे सासू ससुरे की, आदमी की भी नहीं चलती, फिर बाहर के आगे बात शेयर करेंगे तो उस न्यू घर न्यू सोच ले ना, तो उस बहू का जीना हराम रखेंगे सासू ससुरे, ठीक है। क्योंकि सासू ननद की चलती होगी, सासू ननद खटमट करवाए बिना कोन रहे। हालांकि देख बे, अब मेरा तो एक मन है, ना आप्पे जरूरत, मैं तो खुद भी घरां फोन बहुत ते बहुत कम करूँ। भाभी है के आठ सै, अपना भाई घर संभालो, जी करे तो आ जियो, नी टाला है, आप्पे ने जरूरत कोनी। अगल्यां का काम अगले करो, अपना काम हो तो बात हो जाए, नी टोरने फिरे हम। आप्पे ने अपना घर बसाण की लगन है, माँ का के, माँ ने तो वा दुखी राखेगी, सुखी राखेगी, आप्पे अपनी सासू ने दुखी राखांगे, सुखी राखांगे, आप्पे करांगे, ठीक है। आप्पे उनके घर में चौधर मारण की, हाथ मारण की जरूरत कोनी आप्पे ने, ठीक है। मेरा तो यो मानना है भाई, अपना बस जाए वो थोड़ा कोन, दूसरा तै के मतलब आप्पे ने। वो दूसरा ही हो जावे है। मेरी बात सुन ले बाहणो, भाई हो एक बहुत प्यारा, भाई बिना संसार सूना। लेकिन एक बात बताऊँ मैं आपने, वो दूसरा ही हो जावे है जब, मतलब, कई बाहणां गैल इसी बने, बाहण की खातर तू तू मैं मैं नहीं हो जा है भाई के घर में, हो जा है तो वो पराया ही हो जा, पड़ोसी बराबर मान लो, तो उस जगह पर जाना भी नहीं चाहिए ननद ने, मतलब छोरी ने अपने घरां। फिर जब तू तू मैं मैं होंदी हो, तो मेरा तो यो मानना है। क्यों मानना है यो? क्योंकि गलत है। उसका ऊपर इल्जाम हो, देड़ दे नू कह देंगी, भाभी अपना घर बसा ले जा पहले। और जब भाभी नू कह देगी, मैं तो घरां जाऊंगी, जब तेरी बेबे आड़ै आओगी, तो तेरी छोरी आड़ै आओगी, तो मैं तो मेरे घरां जाऊंगी। तो इन चीजां तै बचना चाहिए। सिर्फ नू सोचो, तम शादी कर दी तो थारे घरां रहो, अपना घर बसाओ। अर चल ठीक है, भाई भी बाहण की मान गया, माँ भी मान गई, उस भाभी की बसावा कोनी, तो उस भाभी का तोड़े करवा दे हैं। मेरा तो यो मानना है बेबे, देखो, चाहे कोई बुरा माने, चाहे कोई बात, क्योंकि मन्ने तो ये चीज़ देख ली, देख ली, मेरे गैल बन रही है, मन्ने तो, मेरे गैल या तो के बन रही है, लेकिन मन्ने सोशल मीडिया पर देख लिया चीज़। अर बेबे, इन चीज़ां का बेरा भी है। क्यों बेरा है? हर घर में तू तू मैं मैं रवे है। 100 में एक आधी पूछ के राजी हो, ठीक है। तो बेबे, मेरा यो मानना है, खसम काम का नहीं होंदा ना, उड़े ही आए बात बने है, ठीक है। या बात बता दियो, गलत बात हो तो। अरे बेबे, मेरी सासू की बात बताऊँ आपने मैं, आपको कई बेबे कमेंट करन, उनका जवाब यो है, 1% भी बुराई नहीं है, क्योंकि मैं उसका दौरान या बताऊँ हूँ बात सारी बाहणां ने, अक बाहणो देखो, मैं भी अपना इतना कठिनाइयां तै जीवन जी रही हूँ, और आप भी जियो, पीर में जाके ना बैठियो, पीर में कुछ भी नहीं है, ना माँ बाप का सहारा लियो, माँ बाप का सहारा लेने की आदत पड़ गई ना, उस दिन अपना घर कोन बसेगा। अगर आप इन्हें अकेले जीना आ गया, सासू ने भी सहन करनी आगी। ये देखो मेरी सासू है, किमे बात होगी मेरे धोरै, नू कह या काम कर दे, कहेगी तो कर दूंगी, नहीं टाला है, करे जा अपना। मैं बीच में भी हाथ नहीं मारया करदी, ठीक है। चाहे मेरी सासू साग की चौधर करो, सब्जी की करो, घी की करो, दूध की करो, करी जान दे, लेकिन उसके मन्ने विचार आप सब तक दिखाए नुए हैं। अब देखो बाहणां, आप नू कहो ना म्हारे गैल नू, म्हारी सासू नू, मेरी सासू नू, थारी सासू है ना, उसके गैल हंसमुख रहा करो। मन्ने तो देख हंसमुख रहना आ गया बे, साची बताऊं, मेरी सासू के गैल, मतलब कह दे है ना, वा जो बात कह के गैल मैं तो उसी की उसी हो जाया करूँ, मैं नू हो जाया करूँ उसी की उसी। मन्ने टेंशन की लेने की जरूरत ही कोन रही। आप ही ने बूढ़ा होना है बेबे, अपना तो एक दिमाग का वो करे है काम, आप ही ने बूढ़ा होना है। अर लेकिन एक चीज और, वा चाहे हजार इल्जाम लगांदे हुए, मेरे तो देख बेरा तो भगवान ने बे, मैं थारी इस बात खातर मैं सहन कर और अपना आगे बढ़। अर एक बात और बताऊं मैं आपने बेबे, मन्ने तो जीवन में, मतलब, ईब अपनी काली आनी बंद होगी, किमे भी चीज हो उसकी काली आंदी है कोन बाहण, क्यों नहीं आंदी? फिर आनी के बात होगी सी, कोई टेंशन सी नू मतलब होंदी कोन किमे चीज की, सासू कह दो, कोई कह दो। अरे बलक मेरी सासू को कुछ दिक्कत हो जाए, किमे हो जाए है, नू कहेगी चाल इबे तो लेके जाऊंगी। अर फिर मेरा मन हुआ, मन मेरी लम साची कहवै है दुनिया में, सही कहा करे। अक देख अपने संग हुआ करे, मेरी सासू गैल है किमे हो तो देख मैं ही खड़ी हूँ उसका आगे फिर भी। अर ना कदे मैं नू कहूँ, मेरे संग काढ के सिमा ल्यो, ना सिमा ल्यो, मन्ने कोई टेंशन नहीं है, ना मैं कोई नफरत मान्या करूँ। बलक वा नू सोचा ना, मैं यो नू छोड़ू कोन वा चौधर, मैं उससे को ऊपर कि मैं एक बार छक लेगी काम करके, कर लेण दे। जब या बीबी अपनी मर्जी करती, तो उस चीज में मैं भी भाग कोन लेंदी, बाहणो जात कोन लेंदी मैं घणा इंटरफेयर, अपना आप छोड़ दे, जिस दिन उसकी छकाई होगी। गलत हो तो बता दियो, जब तो मैं अपना घर ना बिगाड़ियो, सासू कही जागी काना बता दियो। आपने मैं एक वीडियो और दिखाऊंगी, मेरी सासू, तो सुबेरे तै नू सोच ले, मैं जितनी बार उड़ै रहूंगी, इतनी कळ्या होगी। मैं आपने दिखाऊंगी वीडियो एक और बना के, नू ना सोचियो, उसने गलत ना लियो। मेरी सासू का बोलण का तरीका, व्यवहार इतने देखियो, लेकिन कदे मैं गलत नहीं करूँ। मेरी सासू गैल 1% भी गलत नहीं करूँ मैं। मेरे गैल चाहे हजार गलत कर दो, अर लेकिन वे आपने किसी वीडियो लागे, किसे विचार लागे, तो आप कमेंट कर दियो, ठीक है, और शेयर करियो वे वीडियो ने।